यस्य सूरे वो वोझन् नौषे नौशेनानि येषु वसुता विश्वे ए सन्वन्तु प्रभृतेषु वाजम्

ज्ञायवसस्य जिष्णोथो अ वां मित्रावरुणा दीर्घाक्षा स्यो मागभस्तिशोरो नाद्यौ ऊत दक्षिणाया योज्यैनं देवासो अमृदासोऽसुः कृष्णादुतस्तादर्या चिकित्सन्ते मानोषाय क्षया आया पूर्वा विश्वस्माद्भुवनादवो दिशयन्ति वाजम् बृहति दनुत्री चाव्यख्यद्युपतिः पो नर्भोरोषा आगन्प्रथमा पूर्वहोदौ दद्य भागम् विभजा उषो देवि मर्त्यत्रा सुजाते देवो न ओ ना ना अगसो बजे सोरिया आया रंगरोहम दिवे दिवे अधिनाम धनाना ीद्योतनाशष्पदा गादग्रामग्रमिद्भाजते वसो ऊना अघस्य स्वसा वरुणस्य जा जामिरुष सूनृते प्रथमा जारस्वाश्चासदध्याय अघस्याधाता जये एमदन् दक्षिणया रथे एना धीरतां सूनृता उत्पुरन् धीरधग्नय शुशुजानासो अस्थो वसो ओरितमसा पा गोढा विष्क

नत्यन्नः प्रथमस्य नाम शुक्रा कृष्णा चवितीची यस्य योशानमे नातिधामाहार हर्निष्कृतमाचरन्ति अन्ये वन्वाना एषि देवि देवमि यक्षमाणं सं स्मजामानाय मतिः पुरस्तादाभिर्वक्षां श्रीकृणुषे विभाति शङ्काशा मातमृष्टेभयोषा ृणुषे ऋषे मम भद्रात्ममोषोऽपितनं अन्या उषतो ओशन्ता विश्वावतीर्गोमादीर्विश्वमा रायतामाना रश्मिभिः सूर्यस्य राचयन्ति पुनराचायन्ति भद्राणामवहामाना रश्मिमानु यच्छामाना भद्रं भद्रं क्रतोमस्मासुधेहि

श्वादीनामायतीनां प्रथमो शाव्यस्य प्रत्यादर्शि ज्योतिर्वदान समना पुरस्तामन्वेति साधु प्राजानति वनदिशो मिनाति वोदर्शि शुन्धुवो न वक्षो नो धायि वा विना सन्नसा सतो बोधयन्ति शश्वत्तमाघात् पुरा रे युषीना पूर्वे अर्थे रजासोऽप्त्यस्य गवाञ्जरित्र्यकृतः प्रकेतुं शुभ्रथ दे विदम्बरी य ओ भा भृणन्ती

रुणानामनीकं विनो नमुच्छातसा केतुर्ग्रहं ग्रहमुपाधिष्ठाते अग्निः देवयश्चिद्व स दे वारश्चये स देवासि भूरि वा ममुषो देवि दाशुषे मर्त्याम्या ब्रह्माणामेवि मृदध्वमुषतीरुषालभागं दे ीरवासासनेम सहस्रिणञ्च शिनञ्च वाजम् रातारत्नम् దన్ ప్రతి గృహ్యాన ప్రజా వర్ధయా రాయస్పొేనస్వ శో బృహదస్మైవ ఇంద్రో దాయంతం వసో నా ప్రతరితో ముక్షిదా ఏ పరిముక్సి నాతి సుహృదం प्रातरिच्छन्निष्टे पुत्रम् वसोमतारधेना सुदम्बाय मत्सरस्य क्षयद्वीरम्बर्धय सो नृताभिः वक्षरन्ति सिन्धा वो मोभुव ईजानञ्जा यक्षमा न धेनवान्द बपोरिञ्च श्रवस्य वृतस्य धारा उपायन्ति विश्वताः नागस्य पृष्टे अधितिष्ठति श्रितो यः प्रृणाति सः देवेषु गच्छति ஆோதமரிசந்தஸ்மீணபிந்தே சதா தீணாவீணாவீபந்தோம்தே திணாபந்தீரந்தோரிதமே நன்மூரம் பரிசிர்தீண

्यावास्वनयेन दत्ता वधूमन्तो दशरथासहस्रमनुगव्यमागात्सत् कक्षीवाे अह्ना वारिंशद्दशरदस्य शोणा सहस्रस्याग्रे श्रेणीन् नयन्ति मनच्युतकृशना वा तो अत्या क्षीवन्त उदा मृक्षन्द वज्राः पूर्वामनुप्रयाति मादेव अष्टावरिधा यसोगा अावरिधा सोगा बोजे विश्या आइव्र अन्स्वंत वाइ श वज्रवात मेवस्त्रीअ अष्टरिधा अष्टावरिधा यसोगा बंधा बोज विश्या आइवव्र अन्वंत वाइश्र गिदरी गिदाया काशी के वजंग हेरा मह्य दूरी आशु

दसुर्ग्रभन वीश्र्म न व्यंदो अजरा व्यंदो अजरा शर्दो न मोदंत विश्व निरपन स्वती शूर्वरा अस्त निरार्तनास्वीयानियार्णस्मा ൃജിമതോ വിശ്വേജുഷ പര ശുഭേന പീസ് ഓ നമസ്യന്ത ഉോ ദശാഗാവു ഓച്ചി യോ ധർഷജി ക്ഷേരവാണിജി ഷമേധീര വിശ്വാസാൻ വിഷാ പദീം ഹേ സർവാ

विशेष प्रंज देखने रवे न मरुदान न भोज्ये शिराय न भोज्या परिस्मादा न मिन्वा दिवसो नान जमजमना कलस्त्रास ते दुरिता दा बिक्रुता शंसा दखादा बिक्रुता हस्ते दक्षिण करणेर नशिश्रदा छवस्ता विश्वस्मा इदि शुद्धते दे बत्रा हव्यमोहिशे विश्वस्मा

सुदेन्योन विष्पदि प्रियो एक्येशो विष्पति हे हम्यामानो जाना मिला कृतानि मत्यदे स्त्रासदेवरो नस्य धूर्तेर महोदे वस्त्याधूर्ते हे अन्योदा अर्मिया देवसो दिम्प्रियं चरिस्ताम रजन्ये रिरे हम्यवाहन्ये रिरे विष्पायुम् विष्पपेज तस्म होदा आरिये तस्तं कविम् दिवासो ीर्भिं वा यन्तं रथामिन्द्रमेधसा आतये पाका सन्तामि शिरप्रणयासि प्राणावज्जनयासित्तमभिष्टा ये करोवशश्च वाजिनम् सास्माकामनवद्यतोजा न वेधसामिमां वा चन्द मेधसा अश्रोधि यस्मा प्रधाना सुखासुजि दक्षाया इन्द्रभराहोतयेरसि प्रदोर्तये

मष्मजिष्ठये सखायम विश्वायम् ब्रासहञ्जुजम् वाजे सुब्रासहञ्जुजम् अस्माकं ब्रह्म होतयेवा अप्रत्सुसुका सोचितं नित्वा शत्रुस्तराते श्रणोशियं विश्वं जत्रुं श्रणोशियं विश्वं नमाति मदिं कयस्य चित्तेजिष्ठाभि नरने वर्तनोति भी रुग्राभी रुग्रोति भी, भी। नेषनो रमन्यासे पुरा नेनाशूरवण्याते पर नो शिव्न्ही रासा नोक्षा वोजेव्या ह्यो नयवान्मरे जाक्षोहा मनमरे जायस्मदेराजेतुर्मदीमसोमतरम व क्षुद्रमी वस्वे वने तोत्रायाचिद्या आने मिराई वसुवीं ्रण्मं सन्तम् सुवीर्यम्

नेहसा पुरोया, पुरो याक्ष रक्षसाजस्व नः आदजस्वा

नौरी वमनावे विष्णुदोह सोजना आये विष्णुदोह सह इमान देवाचं आय आये बोर धनादे रस्वबा दक्षिण सुन्ना यत्वा मा दक्षिणो हो चुपन तोजे न्यायी आधावाजे जोवी प्रवाजे नम अत्याभिमशवासे सातागे धनाविस धना आनि सातागे नतपुरोन वधिमिंद्र यमही दाजोजेन्द्र तो ठिग् यशं बालङ्गिरे रुग्रो अवा आभरतो जासा विश्वादना समत्सु यजामानमार्यं विश्वे एषु शतमो ओतिरातिषु स्वर्मिष्वादिषु रदामारन्धयत विश्वं ददृशा नमो ओशति न्यर्षसानमो ओषति

आय हिज्योरसूरो अनम नतेन्द्राय महि पृथ्वी वरी जुम्नता आता वरी मभिहि ब्रह्म विश्वे सजोषासो देवासो दधिरे पुरः इन्द्राय विश्वा विमानोषा रातानि सन्तु मानुषा विश्वे जुहित्वा सवाने जुतुञ्जते समानमे कमृषा मण्य वपृथक् स्वस्त निश्च वन्न परशनिं शोषस्य धुरिधी

ఆశ్రమ్ వైష్ణవ వెరీ లాంగర్ పీరియడ్ తత్వ హిత పురుషార్థ అహింస ఆల్వేస్ టీచింగ్ అహింస ఉన్ని ఈనాడు లోక కళ్యాణం కొరకు అభినవ వాగీశ బ్రహ్మతంత్ర స్వామి వారు మాకు నియమనం చేసింది ప్రతి రెండు సంవత్సరాలు తప్పకుండా ఒకసారి పుష్పయాగం చేయండి స్వామి వారికి మూడు మూర్తులు ఉన్నాయి ఒకటే సన్నిధిలో మనకి ఎప్పుడు మూడు మూర్తులు కనిపించవు ఇక్కడ పరగాల మఠంలో విశిష్టత లక్ష్మీ హయగ్రీవులు కలియుగ దయగమైనటువంటి శ్రీనివాసుడు సకల ఐశ్వర్యాలకు అధిపతి అయినటువంటి మహాలక్ష్మి అమ్మవారికి ముగ్గురు మూర్తులకు మూడు వేల కిలోలకు పైగా దివ్య పరిమళ పుష్పాలతోటి పుష్పయాగం వేదోక్తంగా సంగీత సేవగా నాదార్చనగా యతీశ్వరుడు యొక్క అనుగ్రహంతో ఈ కార్యక్రమాన్ని చేశారు భాగ్యనగరంలో పరకాల స్వామి చేత ఎనిమిది సంవత్సరాల క్రితం స్థాపించిన పరకాల మఠములో మహాలక్ష్మి వెంకటేశ్వర స్వామి లక్ష్మీ స్వామి సన్నిధిలో చాలా విశేషముగా రామానుజాచార్యుల యొక్క నక్షత్రమైన ఆరుద్ర నక్షత్రం రోజు శుభ తరుణంలో లోకక్షేమం కొరకై సంవత్సరంలో ప్రతిదిన చేసే ఆరాధనలో కానీ ఉత్సవాల్లో కానీ లోపము కానీ మంత్రలోపము కానీ తంత్రలోపము కానీ జరిగినట్లయితే ఆ లోప ప్రాయశ్చిత్తం కొరకై ఆగమశాస్త్ర ప్రకారం అన్ని శ్రీవైష్ణవ దేవాలయాల్లో బ్రహ్మోత్సవ అనంతరం చేయబడే పుష్పయాగాన్ని చాలా విశేషంగా చేయడం జరిగింది ఈ ఉత్సవంలో పౌండరీకపురం శ్రీరంగం శ్రీమద్ ఆండమ స్వామి శ్రీ శ్రీనివాస గోపాల మహాదేశికన్ స్వామివారు ఈ తరుణంలో వచ్చి స్వామివారిని మఠంలో మంగళాశాసనం చేసి ప్రజలందరినీ ఉద్దేశించి ఆశీర్వదించడం జరిగింది కాబట్టి ఈ ఉత్సవం వల్ల లోక కళ్యాణం జరగాలని ఆ భగవంతుడిని ప్రార్థిస్తున్నాం సుఖినో భవంతు ఇక్కడ ఇంకా కూడా సదుపాయం కనుక ఉన్నట్టయితే వాళ్ళ గనక రావడానికి రవాణా వసతి అనేటువంటిది ఇంకా ఉన్నట్టయితే కూడా ఈ దీనికి ప్రచారం అనేటువంటిది చాలా జరుగుతుంది ఇంకా ఎంతోమందికి కూడా రావడానికి ఈ యొక్క భాగ్యాన్ని పొందడానికి అవకాశం అనేటువంటి లభిస్తుంది అని నేను అనుకుంటున్నాను కాబట్టి కొద్దిగా ప్రభుత్వం కూడా దీనికి రోడ్డు అనేటువంటి ఏర్పాటు చేసినట్టయితే చాలా బాగుంటుంది